तो आज जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो कैसे आप मन? मैं उम्मीद करता हूँ कतई बढ़िया हो। आज के वीडियो में हमन ह कई तबाही करने वाला हन, ठीक ना? धमाकेदार, धमाकेदार नहीं बोल सकन उतना, मतलब हमन ह कुछ अच्छा होने वाला है, ठीक है ना? तो आज हमारे पास में लाल रिंग, ठीक है ना? और आज हमारे पास में रिन वाइटनर, ठीक है ना? आज हमन ह लाल रिंग में हमन रिन वाइटनर डाल के देखने वाला हन कि कलर का होथे, कैसे होथे, का होथे, का नहीं होए, ठीक है ना? तो वीडियो ला चलो चालू करथन। त संगवारी, जैसे कि मैं आप मन ला बताऊं, अभी हमर मोटर बस में लाल रिंग हे, त ये लाल रिंग के ढक्कन हमन ये खोलेन ऐसे, और ये लाल रिंग ला हमन डालेन ये बीकर में, ठीक है ना? अतना लाल रिंग ठीक है हमर हिसाब से, और डाल देथन यार, हमला तो वैसे भी ये लाल रिंग वैसे पसंद नहीं है, ठीक है ना? तो बंद करो ये ढक्कन एकर लाल रिंग के। हमर पास में हे रिन वाइटनर। रिन वाइटनर ला हमन ह डालने वाला हन आज लाल रिंग में, ठीक है ना? तो सीधा डाल देथन। ये अतना रिन वाइटनर काफी रही मोर हिसाब से, ठीक है ना? तो अगर हमन ह एला मिक्स करबो त का होही, जादू देखे बर आप मन ला देखे बर पड़ही वीडियो ला, ठीक है ना? त आप मन देख सकत हो भाई, लाल रिंग में जो सुगंध आथे ना पहली, ओकर से तो बढ़िया सुगंध आथे, जो भी बोलो, ठीक है ना? थोड़ा सा और डाल देथन। ये थोड़ा सा और डाल देहन लाल रिंग में, रिन वाइटनर ला। ये फिर से हमन ह मिला दिए हन ये कुछ इस टाइप से, ठीक है ना? तो अब थोड़ा देर वेट करथन कि अगर कलर वलर थोड़ा भी चेंज हो जाए, है ना? तो चलो फिर आप मन देखते रहो। A few moments later. त संगवारी हो, हमन थोड़ा वेट करत करत रहे हन, तब तो फिर ये दे कलर थोड़ा से चेंज होए असन होए, ठीक है ना? थोड़ा से चेंज हो गए कलर ह, पहली जितना गाढ़ा रहिस उतना नहीं है अभी फिलहाल। थोड़ा सा और डाल देथन, क्या थोड़ा सा और डाल देथन एला ना जी, हमारे पास तो पूरा फुल। तो इतना सारा हमन डाल लिए हन, अब तो चेंज हो जाना चाहिए कलर ह, नहीं होई तब तो फिर कुछ नहीं कर सकन हमन ह, ठीक है ना? ऐसे होही जी, थोड़ा देर बाद होही। ये हमन मिला देथन अच्छा से ला, कुछ इस टाइप से। ये पूरा हमन मिला दिए ना, कलर पूरा ऐसी की तैसी हो गई है अब तो फिलहाल। थोड़ा का कलर चेंज होए में थोड़ा टाइम लगत है धीरे धीरे, ठीक ना? तो फर्क तो लेकिन आप मन ला समझ आ जाही एकदम आराम के साथ, ऐसे चीज हरे है। एकर कलर ला देखो कतना पान लाल है, एकर कलर ला देखो कतना पान लाल है। मैं एकर आर पार देख सकत हूँ, लेकिन एकर आर पार बिल्कुल नहीं देख सकत हूँ, ठीक है ना? तो ये है हमार कुछ लाल रिंग के कमाल, अउ लाल रिंग में रिन वाइटनर डाले के कमाल। ये देखो फिर से कलर, फिर से अब धीरे धीरे से ट्रांसपेरेंट हो जात धीरे धीरे, ठीक ना? आर पार दिखे वाला सिस्टम हो जात है, पारदर्शिता चालू हो गई है एकर सिस्टम में। तो थोड़ा देर वेट कर लेथन, अगर का पता अगर ट्रांसपेरेंट हो जाए कलर, है ना? तो वेट कर लेथन थोड़ा देर। One eternity later. तो संगवारी, जैसे कि आप मन देख सकत हो, हमन ह लगभग लगभग 5 से 10 मिनट वेट करे हन हमन ह, और एकर कलर ह हो गए आर पार देखे के लायक ट्रांसपेरेंट, ठीक है ना? तो इस टाइप से कुछ, इस टाइप से बनाने वाला ये हरे, है ना? एकर कमाल आप मन ल पता रहिस होही पहली से, त ये पता रहिस कि नहीं, एला कमेंट में लिख के बताओ जरूर से। और नहीं पता रहिस होही त फिर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, काबर कि ऐसने बढ़िया बढ़िया वीडियो हमर चैनल में आते रहिथे, ठीक है ना? और आप मन सोडियम वाला वीडियो देखे हो कि नहीं, कल जो डाले हमन यूट्यूब में, ठीक है ना? तो हमर चैनल में जाओ और वीडियो ला देखो, मैं डिस्क्रिप्शन में लिंक ला दे दूँ जी सोडियम वाले, ज़्यादा कष्ट करे की जरूरत नहीं है, ठीक है ना? तो चलो फिर मिलते हैं अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़ महतारी।